स्कूल ला बंद कराए बर किस तरह महिला, बच्चा मन ह आज बैठे हे। हड़ताल में अहू ला आप मन देख सकते हो। अगर आज किस तरह बच्चा मन ह अपन भविष्य ला बचाए बर छत्तीसगढ़ में बेमेतरा जिला में बच्चों के भविष्य से मत खेलो। बच्चों के भविष्य से मत खेलो। बैठे हुए धरना देकर, ताकि उकर मन के भविष्य आगे चल के बच जाए। अगर वहां पर केंद्रीय विद्यालय खुल जही, त सभी बच्चा मन के भविष्य बर्बाद हो जही, क्योंकि केंद्रीय विद्यालय में सरकारी और बड़े-बड़े आदमी मन के बच्चा मन पढ़थे, वहां पर छत्तीसगढ़िया मन ला एडमिशन भी नहीं दिही। अगर ओमन सरकारी विभाग में और बड़े-बड़े आदमी हैं, तभी ओमन ला एडमिशन मिली, वरना नहीं मिले। एला लेकर आज छत्तीसगढ़ में स्कूल के बच्चा मन ह अपन अधिकार मांगे बर आज रोड में आके धरना देवत हे। ये इतनी बड़ी बात है, पहली बार ऐसन काम होवत हे कि कोई बच्चा मन ह अपन भविष्य ला देखते हुए रोड में आके बैठे हे। अगर आप मन ला हमर ऐसने वीडियो और देखना है और सुनना है तो छत्तीसगढ़ के बारे में, तो हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करहू और लाइक भी करहू। जय जोहार दोस्तों।